न्हापा सुं छम्ह विदेशीं पलाः तये मज्यू देय् नांगु चाहिँ नि सफुतिइ च्वंगु लेख ब्वनीगु झ्वलय् थौं 12 फुगु लेख, दकलय् ग्यानापुगु झारा गल्ली धाःगु पति लेख ब्वनेत्यना। थ्व सफूया च्वमि पूर्ण काजी ताम्राकार धकाः झीसं स्यू हे जुल। नेपालं ल्हासा वनीबलय् दकलय् ग्यानापुगु चाहिँ नि लँपु धाःगु पति थ्व हे झारा गल्ली धाःगु पति जुयाच्वन। थन चाहिँ नि दाखुँत थाय् थासय् चाहिँ नि सुइपिलाच्वनी जुल खनी। अले वया चाहिँ नि ल्हासां चाहिँ नि ल्याहां वःपिं, सामान सिमान ज्वना वःपिं चाहिँ नि व्यापारीत खन धाःसा व दाखुँतय्सं थन चाहिँ नि लुटे याःगु जुयाच्वन। थ्व खँ चाहिँ नि थ्व दकलय् ग्यानापुगु झारा गल्ली नांगु च्वसुइ च्वयातःगु दु। कालाफाँट फ्वचाय्वं खामा धइगु छगू गामय् बासं च्वना। खामालं द्यः खिउँ खिउँ धाःनिबलय् जिमित थेबातय्सं थना यंकल। थनंनिसें न्हिच्छि यंक वंसां थ्व झारा गल्ली फ्वचाःगु मखु। थ्व गल्लीया जवंखवं निखें तसकं हे तःजाः व तस्वाःगु गुँ जुयाच्वन। थन खुँत नापलाःसा गनं बिस्युं वने थाय् मदु। थुकी निखें गुँइ खुँत सुलाच्वने छिंक गुफा थें प्वाःचा प्वाःचा खनातःगु थाय् दु। थुज्याःगु पालय् स्वये हे भयंकर ग्यानापुपिं खुंखार खुँत बन्दुक, तुपः आदि ल्वाभः ज्वनाः मखंक सुलाच्वनी। थन याकःबुकः वा चित्वय्क मुना वइपिं थःपिन्सं आतय् याये फुपिं व्यापारीतय्त हय्कयाः स्यानाः इमिसं ज्वनावःगु मालसामान खुँतय्सं लुटे यानाः काल धाःगु नं न्यनातयागु दु। छन्हुया खँ, थ्वया प्रसंगय् जिमि पासा सागर साहुनं जितः कनादिल कि घोडस्यार निम्बाया बन्जा चन्द्ररत्न वज्राचार्य कालम्बुं ल्हासापाखे वनाच्वंगु जुयाच्वन। साहुपिनिगु आपालं मालसामान दुगु बकु चिनाः वं ज्वनावंगु दु। संयोगं वं थन गल्लिइ खुँत छत्वः नापलाःगु जुल। खुँत मध्ये छम्ह व हे थेबा छम्हय्सिया म्हसिमु पासा जुयाच्वन। थुपिं खुँ छम्ह, थेबा छम्ह यानाः पासा निम्हय्सिया थःपिनि दथुइ जूगु गुप्त खँ अन्य दस्तुर कथं वं थ्वयागु थ्वं मेम्हय्सिगु पाः ल्हातय् ई फानाः सुइतं मकनीगु कुलि चिंगु जुल। चन्द्र गुरुजीया थेबा थुजोगु कडा प्रतिज्ञा क्यंगुलिं थुम्ह थेबां भगुलुं च्वनाः छसः धकाः नं नवाःगु मखु, नसा नं छन्दःगु मखु। थथे जुसेंलि चन्द्र गुरुजुं थः थेबायात बारम्बार कुतुकुलाः न्यंगु बखतय् आखिरय् थेबां थः पासा खुँनापं जूगु गुप्त खँ यथार्थं कंसेंलि चन्द्र गुरुजुं का फुत बाबा धकाः थः कपालय् दायाः हरेस नयाः बिज्यात। भचा जाय्काः बुद्धि पिकयाः अथे मखु, आः झीसं छगू चमत्कारपूर्ण चलाखि यायेमाल धकाः इमि थःथवय् सल्लाह ब्याकल। थेबां खुँपासायात थःम्ह साहुनं ज्वनावःगु मालताल लुटे याना कायेत न्हापां लाक खुँपासापिं सकलें भचा तापाक वनाः छथाय् जिनाच्वनीगु। अले थेबां थःनापं थः साहुपिन्त ब्वना हइबलय् मालताल ब्याक्क लुटे याना कायेगु क्वःजित। खुँत न्हापालाक वनाः पियाच्वंतले चन्द्र गुरुजु नाप सल्लाह ब्याकथं थःपिनि बन्दुक व तुकुतय् गाक्क गोलि जाय्काः खुँत लिफः स्वया वयाः हय्का वःसां मुकाबला यायेत तयार जुल। थःपिनि ताःतय्त क्वबिका हःगु मालसामान दयाः झ्यातुगु बकु फुक्कं माइमारे यानाः लँय् अथें वां छ्वयाः थःपिनि ज्यान बचय् यायेत बकु क्वबिया मतःपिं याउँच्वंपिं ताःतय्त कथिं दायाः लिखतं ख्यानाः यंकुसें खुँतय्सं लिफाये मफय्क न्याक्क ब्वाकाः सुइँकुच्चा जुल। थुकथं थःपिनिगु ज्यान बचय् यासें लिहां वये धुंकाः खुँया पासा थेबा छम्हय्सिनं थः साहुपिंके बिदा कयाः थःत खुँपासां कुलि चिनाः थःगु कडा प्रतिज्ञा चफूगुलिं सह मयासें बाकि तइ मखु धयागु सीकाः छगू गुम्बाय् सय् भिक्षु जूवन। थुलि तक भयंकर ग्यानापुगु थ्व झारा गल्ली खः। इमानदारम्ह थेबां थः छम्हय्सिगु ज्यान वःसां पर्वाह मतसे थःम्हं कने मज्यूगु गुप्त खँ कनाः चिनवया सोझा सेवा याःगु थ्वति ग्यंगु आदर्शनीय नमुना मेगु दइ मखु। च्वसु थन हे क्वचाल। आः 15पुगु च्वसु ब्वनेत्यना। थ्व च्वसुया शीर्षक दु अजूचायापुगु सँदेया पोतला लामाछेँ दरबार। च्वसु थुकथं न्ह्याइ। सँदेयाम्ह शासक च्वनीगु दरबारयात पोतला दरबार धाइ। थन दलाइ लामाजुं बिज्याइगु अतिकं सुन्दर कलात्मक सिंहासनया न्ह्यःने ग्यारङ लानातःगु दु। ग्यारङ धइगु यक्व मू दुगु बांलाक व ख्वातुक थानातःगु रंगीन बुट्टादारी महासुति लासा खः। महासुति धइगु गलैचा धाःगु जुल। वसपोल बिज्याइगु सिंहासनया न्ह्यःने च्वंगु बांलाःगु बुट्टादारी च्वगचिया न्ह्यःने पुज्य लामाजुं च्यातना बिज्याइगुबलय् लुँ सियाः थी थुनातःगु पुसा नाप दिकेत तःलय् चाकलाःगु तौ दुगु यां थिया धाक्या छगः ब्वया तइ। तःग्वःगु पहाड छगलय् तःखामछि तःजाःगु दरबार स्वात्तु स्वाक्क जिक्व फक्व छाय्पाः सय् वास्तुकलां जाःगु अप्वः छप्पा हे मतसे ल्वहंतं दनातःगु पोतला दरबार हलिंया न्हय्गू अजू मध्ये छगू तनेबहःगु आश्चर्य खः। थुकिया न्ह्यःने पोतला लामाजुया पूजनीय गुरुजु ध्यान तथा तपस्या च्वना बिज्याइगु च्वकाल्वःगु पोतला ग्वइ सिकं गाक्कं चिग्वः च्यागुरे पहाड छगः दु। थुपिं निगः पहाडया दथुइ लाक सँदेया राजधानी ल्हासा दुहां वयेगु ध्वाखा थें तःद्वाःगु लुखा दुगु चैत्य छगः दु। थ्व पोतला दरबारया दुने आपालं बैठक व चुक नं दु। थन गनं बैठकय् निम्ह निम्हय्सिगु छज्वः धापा वा घेलुङत पुचः पुचः मुनाः थःपिनि पालाः निपतं प्यात्त प्यात्त थानाः ततःसलं हालाः सास्तार्थ यानाच्वनी। थन मेगु चुकय् सें नखःचखः वा उत्सवया पर्व पर्वय् त्वानाः थ्यंक त्वपुगु द्वंछा कापः लाकाः न्ह्यानाः लँचु निकलं ह्वालां ह्वालां च्वंगु थुचिना ह्यान्जु, ह्यान्जुयागु न्ह्यःने क्वँय्‌चि, ग्यासेर व तिनिखावं छाय्‌पाः तःगु सेंला रंगीगु ख्वातुगु नबु ल्वनं फिनाः सें तालं गजब नकसां तिं तिं न्हुयाः पुलांगु तालयागु द्यः प्याखं हुलाच्वंपिं थाय् थासय् ग्वाथिमाथि ल्ह्वंपिं लामाजुपिं दु। गेंरमय् निक्वः थें न्ह्यःने क्वलः लुइक छ्वां वःगु म्हासु तपुलि पुयाः गुम्हं घेलुङत ध्याङ ध्याङ बाजं थानाः व छ्याङ छ्याङ भुस्याः थानाः काः थें च्वंगु ताःहाकःगु पँय्‌ताः पुयाच्वनीगु स्वयाः न्ह्याइपुसे च्वं। आपालं आपाः हिरा, मोती, पन्ना, नीर, यु आदि अमूल्य थी ज्वहारात छुनाः तःधं च्वय्‌पाखें ताःहाकय्‌क गजू लुइक मुक्कं लुँया लुँपातां अतिकं मन्त्रमुग्ध जुइक कथं स्वर्गारोहण जुइ धुंकूपिं न्हापायापिं दलाइ लामाजुपिनि लुमन्ति दय्‌कातःगु छकू छकू क्वथापतिं 13 ंगः तक बांलाःगु चैत्य दु। थ्व दरबारय् थ्यंकेत ताःहाकय्‌क तब्याक सेल्लाक अले पक्का कथं दय्‌कातःगु आपालं ल्वहं त्वाथःया स्वाने गग्गं वनीबलय् आय्‌वयाः गबलय् जक थ्यनी थें धायेमाय्‌क ताउत बिकातिनि झीपिं अन थ्यनी। अन थ्यंकेत झीसं ताःहाकय्‌क व थाकुगु स्वाने गयाः मवंसे मगाः। थनया दरबारपतिं च्वय् न्यंकपनं गनं कःसि दुसा न्ह्याथासं लुँपातां भुनाः लुँ गजू छुनाः सें कलां छाय्‌पियाः बांलाक दय्‌कातःगु आपालं देगः चैत्य जक दु। लँ क्यनीम्ह मदय्‌क झी जक वन धाःसा अलमल जुयाः थन लँ द्वनाः लिहां वये मसय्‌या। थन क्वथापतिया अंगलय् जाय्‌क म्हुयाः स्यना मवनीगु गादा रंगं च्वयातःगु अतिकं नं मनोहर स्वांमा सिमाया लु, झंगःपंक्षी, पशु जनावर, हास्यांगु थें च्वंपिं अनेक देवदेवतापिनि सुन्दर व ललित मूर्ति सें कला झल्के जुइक च्वयातःगु दु। थन नेपाः देय्‌या नांतःम्ह झी वीरांगना म्ह्याय्‌मय्‌जु भृकुटी देवीया स्नेहमयी अबुजु नेपाःयाम्ह महाराधिराज अंशुवर्मया मूर्ति समेत नं दु धाइ। किन्तु जिगु दुर्भाग्यं अन ताउबिक च्वना स्वयेत ह्वःताः चूमलाःगुलिं थ्व लु खंकेगु जितः सौभाग्य प्राप्त मजुल। गुलिखय् लिपा तिनिसां सँदेया चिनियाँतय्‌सं थःपिनि अधीनय् काये धुंकाः जिमि वसुन्धरा मल्लया नापं जिमि हनेबहःम्ह पाजु द्रव्यमान सिंह तुलाधरजु फय्‌खतं ल्हासा चाःहिउ चाःबलय् वय्‌कलं कयाहयादीगु भिडियो जिं स्वये खन। अले धाःसा जि हर्षोल्लासं गदगद जूगु उलिथुलि हे मदु। थ्व च्वसु थन हे क्वचाल। थ्व हे सफुतिइ च्वंगु 17गूगु च्वसु ब्वने। थ्व च्वसुया नां खः सँदेशय् उपजनी गाक्क मजू। च्वसु थुकथं न्ह्याइ। तःजाःगुँया देय् जुयाः थन खुसि व पुखूया लः अति वेगं क्वनिपाखे न्ह्यानावनीगुलिं यानाः थन लः भचा वा वःसां मथाः। उकिसं स्वांमा सिमा बुइकेत मदय्‌कं मगाःगु साया रूपय् गुँइ भचा भचा दयाच्वंगु मलिला व मसिना नायुचा ब्याकं तःच्वः वेगं न्ह्याइगु लखं क्वनिइ चुइके यंकूगुलिं नं थन उब्जनी मदइगु स्वाभाविक खः। ल्हासा वनेबलय् लँय् लाक्क ताःहाकय्‌क नागबेली काःगु व मिखां न्ह्याये मदुगु झीसं स्यूगु दतं फतं प्यत्याः धाःगु थुगु पुखू छगू खनेदय्‌क ध्वदुइ। तालां थ्व पुखू लखं जायाच्वंसां थन सत्तिक माथं वनाच्वंगु मैलां न्ह्यःने गनं मदु। नत्र थन धः दय्‌काः थुकिया लः अन थ्यंक यंकाः सामाज्याया निंतिं संमितय्‌सं ज्याखिले फइ धायेत नं थ्व ज्याखँ नं जुइ मखन। उकिसं चिकुला ज्वःछि थ्व पुखू छगुलिं लः ख्वयाः द्यःने न्यंकं भराय् फीगु च्वापु धीचिनाच्वनी। गन झी पुखुलिइ कुतुं वनी धइगु भय छतिं मदय्‌क न्यासि नापं वने जी। अले थन उब्जनीया आशा सुनानं जक याये फइ धकाः। उकिं घाँय् समेत वये थाकुगु स्वइस्वइथाय् थन न्ह्याथासं ल्वहं व त्याफिया बगर दयाच्वंगु नांगां गुँया गुँ जक खने दयाच्वन। थन अतिकं चिकूगुलिं संमिपिनि ककुंनिसें पालि थ्यंक उनी ख्वातु नबुया तःपाः भान्तां लं फिना तइ। चिकुलासा थुकिया दिने ह्याँजु धइगु फलातिन वा थुजोगु लुँमुइगु कापःया लंचु ह्वाला ह्वाला च्वंगु लंछपाः फिना तइ। अले घुतुं धइगु सुरुवाः छगः न्ह्याना तइ। तालासा सिल्कयागु वा सालुगु कापःया ह्याँजु व घुतुं फिना व न्ह्याना तइ। द्वंचा धकाः इमिया गमबुट थें च्वंगु विशेष प्रकारया त्वानाः त्वपुइगु छेंगू तलबया नबु लाकां पुलिक्वसं पुति चिनाः न्ह्याना तइ। म्हय् दथुइ लाक जँय् जनी छपु चिना तइ। इमिसं छ्यनय् चिकुलासा स्वय् लुँमुइगु तिंखा व तासं छाय्‌पाः तःगु सुयातःगु भुवादार छिरिङ तिंग्व धाःपति तपुलि, अले तालासा त्यागः स्यामु अर्थात् फेल्ट ह्याट पुया तइ। न्हाय्‌पं छपाय् वा निपाय् भारी झ्यातुक न्हाय्‌पनय् तुं क्वखायाः लुँया सिखलं साय्‌का तये माय्‌क इहु थुनातःगु लुँया तःचा आलुङ अर्थात् मारवाडी चा सुया तइ। नखःचखःबलय् तःमिपिं संमिनीपिन्सं भिंपुमाः, सुकुं लाःगु पतुं, झीथाय्‌सा जन्त्रय् थें सिंह, मल, स्वां आदि बुट्टा कियातःगु धौमाः, भिंपुमाः, पुस्यामाः, श्रीमाः इत्यादि क्वखायाः अनेतने प्रकारया इमिगु तिसां तिया तइ। तःपाः भान्तालँया द्यः न्ह्यःने जक जं क्वय् पालि च्वसं च्वंगु पाँधि अर्थात् पर्सि सिना तइ। थुकी च्वय्‌पाखे जवंखवं तिंखा ल्हाःया स्वकुं लाःगु बाकु देतुनाः सुया तइ। न्ह्याथासं न्ह्यागुं ख्यलय् नं थुमि मिसापिन्त छुं भेदभाव मदय्‌क मिजं सरह सना जुइगु एवं ज्या यायेगु हक दयाच्वनी। मिसा धकाः मिजंपिन्सं थुमित क्वतला तये मदु। थुपिं मिजंपिं न्ह्यःने गुबलें क्वमिलु जुयाः नं मच्वं। थुमित समान अधिकार दयाच्वंगु दु। राजनैतिक क्षेत्रय् व सरकारी ज्याखँय् त्वःताः थुमिसं सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, आर्थिक, औद्योगिक, व्यापारिक आदि हरेक क्षेत्रय् मिजं सरह समान रूपं ब्वति कयाच्वंगु दु। साहित्य ख्यलय् छता थुपिं सहभागिता छतिं खने मदु। इमिगु नसा चाय्‌वालाः नयेमाःगु चप्पा खःसा त्वंसा नौनिक्यः चितया द्वंबुइ सुइबा यानाः माखु सवाःया सेंच्या खः। चप्पा सुथय् व बहनी न्हि निसाः जक नःसा सारा न्हिच्छि दिपाः मदय्‌क सुइबा च्यातुना जुइ। ल्वसा व घासा थःपिनि औगार स्वयाः थःपिनि यःयःकथं ला, आलु, छता निता तसकं आपुलुगु वाउँ तरकारी, फिङ, सें, स्या इत्यादि ला नापं ल्वाकाः छिनाः दय्‌काः नइ। नखःचखःबलय् जक गबलें थुमिसं ममः, थुक्पा अर्थात् क्वाति, चाउचाउ, चाउमिन, माकारोनी, आपाः यानाः मसला मतसे गंकातःगु कचि सुकुला इत्यादि नया जुइ। न्हापा ला समीतय्‌सं बौद्ध जुइ न्ह्यः बौन धर्म नालाच्वंबलय् थौंकन्हय् थें आधुनिक वैज्ञानिक ढंगं बुँ ख्यलय् क्रान्ति हयाः बुँज्या याये मसःगुलिं थन गाक्क उब्जनी मजूगु जुयाच्वन। थुमिगु देय् चिकूगुलिं ला मस्यू, गनं थुपिं उस्त उसाँय् मदु धइगु खने मदु। थुपिं उसाँय् धिसिमिसि धाः, उमिके तःकि वःगु खने मदु। उकिं थन समीत छ्याकःपिं खने मदु। थुमि मदिक्क त्वनीगु सेंच्याय् भूतः अर्थात् रः एसिडिटी तइगुलिं थुमिगु वासिनां थुमिके वास्या ल्वय् छता आपालं खने दु। अले थुमि मिखा नं बराबर स्याः। पवित्र यौनाचारय् थुमिसं प्रायः ध्यान मबीगुलिं आपाः मखुसां भिरिंगि ल्वय् छता खने दु। ल्वाये माःसां मिजं सरह स्वतन्त्र जुयाः थनीपिं मिस्त नं तसकं बल्लाःगुलिं थन बलात्कार छता उस्त खने मदु। तसकं चिकुयाः उब्जनी उस्त मदुगुलिं यानाः थन निगू प्रकारं जः कतायेगु ज्या तारिफ याये बहःकथं जुयाच्वंगु दु। धार्मिक मिखां समीतय् निम्ह काय्‌पिं दुसा छम्हय्‌सित गुम्बाय् यंकाः विधिपूर्वक बरे छुइगु प्रथा आः तकं न्ह्याः वयाच्वंगु दु। थुकथं इमि हाकनं म्ह्याय्‌पिन्त नं आनी यानाः गुम्बाय् तये छ्वयेगु वा थःपिनि छेँसः लहिना तयेगु धार्मिक दस्तुर क्वातुक पालन जुयाच्वंगु दनि। थुकिं यानाः थन न्हापा व आनीतय् संख्या आपालं खने दु। थ्व जः कतायेगु बांलाःगु प्रथां यानाः सँदेया मिल्याः अर्थात् जनसंख्या तःमज्यासे आपत विपतया समस्या मजूगु व अनिकालया अवस्था नं मवःगु जुयाच्वन। थ्व जुल इमिगु जः कतायेगु छगू प्रथा। हिन्दूतय् पुलां प्रथाकथं छम्ह मिजं तःम्ह कलाः तये ज्यूगु बहुविवाह चलन दु। किन्तु छम्ह मिसां तःम्ह मिजं भाःत काःसा व मिसा थःगु समाजं बाहेक जुयाः वेश्या ल्याखय् तयाः मभिंगु मिखां स्वइ। तर इमिगु थुजाःगु प्रथा दुसां इमिके नं छगुलिं छगू थ्व दुर्लभगु घटना मदुगु नं मखु। व खः महाभारतकथं न्याम्ह पाण्डव गुपिन्त हिन्दूतय्‌सं आः तक देवतापिनि रूपय् पुज्याना वयाच्वंगु दु। दाजुकिजापिनि द्रौपदी छम्ह हे जक कलाः दु। बस, समाजं पूर्ण समर्थितगु समीतय्‌गु थुजाःगु प्रथा ला थन खुल्लम खुल्ला व्यापक रूपं न्ह्यानाच्वंगु दनि। थ्व जुल इमिगु जः कतायेगु औचय्‌पुगु मेगु तरिका। दयेत ला थन छम्ह मिजं हे छम्ह जक कलाः तयेगु दस्तुर दु। थ्व च्वसु थन हे क्वचाल। थ्व च्वसु नेवाः पोस्ट दँ 1 ल्याः 124 पिदंगु धकाः थ्व सफुतिइ च्वयातःगु दु। थौंया चाहिँ नि च्वसु ब्वनेगु ज्या थन हे क्वचाल। च्वसु छिकपिन्त गथे ताल, छुं धयादी माःगु दःसा च्वयादीसां ज्यू।